अभी हमर सम्मान के बहुत बड़ा आयोजन बचे हे, अउ सम्मान लेवइया संगवारी मन ह पिछले 2 घंटा से बैठे हैं, तो वो सम्मान कार्यक्रम भी हमला शुरू करना है। मैं उद्बोधन के क्रम ला आगे बढ़ावत हमर छत्तीसगढ़ के निर्माता, निर्देशक, गायक, अभिनेता क्षमानिधि मिश्रा जी हमर बीच उपस्थित हैं। आप मन ला छत्तीसगढ़ लोक कला में 80 के दशक ले लेके अब तक होए प्रयोग के ऊपर बोले बर मैं आमंत्रित करत हौं, सारगर्भित बोले बर आमंत्रित करत हौं, सादर आमंत्रित हौ। आप सबो ला मोर राम राम, जय जोहार और जय जोहार.com। अतेक बड़े बड़े विद्वान मन बहुत कुछ बोल चुके हैं और मोला बोले बर बोलत हे तो मैं काय बोलूं, वही सोचत हूं मैं। अनुज भाई, ये संगीत के बारे में, छत्तीसगढ़ी संगीत के बारे में, छत्तीसगढ़ी संगीत में परिवर्तन के बारे में, ओकर इतिहास के बारे में थोड़े बहुत जो मोला मालूम है, जो हमर कार्यकाल में होइस हे, ओकरे बारे में हम बात कर सकत हन। पुरानी बात तो हम नहीं कर सकन। छत्तीसगढ़ी जो लोक संगीत है, खुमान लाल साव जी जैसे जो है मर्मज्ञ यहाँ हैं, आज भी जीवित हैं, आज भी जो है ना वो ऊर्जावान हैं, काम करत हैं। ओकर बाद एक परिवर्तन आइस 1987-88 के आसपास। जैसे हमर घर होथे, घर के आसपास जो परिवार रहिथे, ओकर असर हमर घर में पड़थे। हमर आसपास जोन भाखा के लोगन मन रहिथे, ओकर असर हमर घर के लोग लइका में भी पड़थे, हमर बाई में भी पड़थे, परिवार में पड़थे। तो वैसे ही हमर छत्तीसगढ़ी संगीत में जो हमर पड़ोसी भाषा है, जैसे हमर उड़िया है, भोजपुरी है, ओकर बाद फिर हमर जोन साउथ के भाखा है, ओकर भी असर पड़िस। लेकिन 1987-88 के आसपास मोर ख्याल से कि छत्तीसगढ़ी में जो उड़िया रिदम के प्रयोग करे गिस, वो उड़िया रिदम के प्रयोग, एक तो पड़ोसी भाखा है वो हर, ओला आत्मसात करिन सबे झन। अउ मोला गौर से बोलना पड़त हे, गौरवान्वित होके बोलना पड़त हे कि वो दौर में दिलीप षड़ंगी जी है या मैं हूँ, तो थोड़े से गलती करे रहेन कि भाई छत्तीसगढ़ी में ये जो उड़िया रिदम लाया जाए, और वो चीज ला लोगन मन बहुत पसंद करिन। और एक ठो एक नया धारा शुरू हो गया। नवा धारा शुरू होए से ये हो गइस कि चाहे वो टूरा नहीं जाने हो, चाहे वो झोलटू राम हो, ये जतेक सुपर डुपर हिट गीत हे और हर फिल्म में कम से कम एक उड़िया रिदम के प्रयोग में होए बर धरिस और आज भी वो धारा जारी है। तो एक परिवर्तन तो आइस। ओकर बाद फिर भोजपुरी सिनेमा हमर यहाँ शूटिंग अभी भी चलत है भोजपुरी के। भोजपुरी में हमर यहाँ के कलाकार मन काम करत है। तो एक पड़ोसी के नाते वहाँ के संगीत के असर यहाँ पे भी पड़िस और यहाँ के संगीत के असर जो है भोजपुरी में भी पड़िस, तो आदान प्रदान वहाँ पे भी चलत है। कई फिल्म में हमन देखे हन कि हमर साउथ के फिल्म के बहुत ज्यादा असर है, लोगन मन भी बताइन। तो वो असर जो है ना हमारे यहाँ के संगीत में भी पड़े है। हमर यहाँ जतेक फिल्म बनत है, मोर ख्याल से हर दूसरा तीसरा पिक्चर में जो है ना ढिचिंग ढिचिंग वाला जो है ना एक साउथ के गाना जरूर वो में शामिल होत है। एक बहुत अच्छा बात है, एक नवा टेस्ट लोगन मन ला मिलत है। और मैं तो ये कहत हूँ कि कोई भी भाषा, कोई भी संस्कृति जो है ना, पराया नो है, अपन के, पड़ोसी के। भाई महाराष्ट्र हो, चाहे यूपी हो, चाहे बिहार हो, चाहे हमर साउथ हो, चाहे उड़िया हो, ये हमर पड़ोसी प्रदेश है। पड़ोसी के समझ लो, संगीत ला हमन लेवत हन और हमर संगीत ला देवत हन और एक नया अध्याय जुड़ते जात है। मैं ये छत्तीसगढ़ी भाखा के उत्थान बर, ये छत्तीसगढ़ी बर मैं सबला शुभकामना देवत हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और का है, थोड़े से अनुज भाई, थोड़े से मुंहफट आदमी होगा, एक लाइन बोलूं का? बोल दूं भाई? बोल देता हूँ। कैसे का? विनोद भाई, एक चीज मैं बोलना चाहत हूँ कि जैसे हमन छत्तीसगढ़ी भाखा के बात करत हन और हमर प्रदेश सरकार भी ये कहाथे कि आगे जो है ना, पत्र की भाषा छत्तीसगढ़ी में होना चाहिए। कैसे साहब? महाराज जी, हाँ, हाँ, हाँ बोलो ना, हाँ बोलो, तब तो हाँ बोलूँ। तो मोर कहे के मतलब है कि जब अपन छत्तीसगढ़ी गोठियाथन, कम से कम देश, ये प्रदेश, ये भाषा, ये कम से कम ये लिखाई में नहीं होना चाहिए भैया, मोला माफ करहू। और जब बोलत हन तो छत्तीसगढ़ी बोलत हन तो छत्तीसगढ़ी हिसाब से बोलना चाहिए, लिखत हन तो छत्तीसगढ़ी हिसाब से होना चाहिए। क्षमा निधि, क्षमा निधि, क्षमा मांगत हे। जय हिंद, जय हो। धन्यवाद सर, आप मन ला हमर जय जोहार टीम कोति ले प्रतीक चिन्ह दे खातिर मैं विनोद डोंगरे जी ला सादर आमंत्रित करत हूँ। आप मन बड़ मया लगा के बोले हो, तो मया लगा के हमर प्रतीक चिन्ह ल घलो एक कन झोंक लेव। अरे, सबे बने हवे। अब बोल दे, अइसने थक गे हन। चलो, ठीक है।